ଜ୍ୟୋତିଷ ଆସୁ ତା ସାଙ୍ଗରେ ମୋ କଥାବାର୍ତ୍ତା ତମ ସହ କିଛି ନୁହଁ। ଜ୍ୟୋତିଷ ତମର କଣ କଥାବାର୍ତ୍ତା ତମର କଣ କଥାବାର୍ତ୍ତା ସେ ମା ଧିଆ ଗେଧ ଛୁଆ ଜ୍ୟୋତିଷ କଣ କହୁଛ? ଗେଧ ଛୁଆ ମାଙ୍କଡ ମତେ ଖରାପ ସେ ଶଳା ଜ୍ୟୋତିଷର କୋଳିକି ଯଦି ଖୁଣ୍ଟିକି ମୁଁ କୋଇଲି କି ନ ଦେଇ ଦେଇଛି मेरे नाम पे कुत्ता पालोगे। हाँ मने पकेइले पहुंची जीवी खोजी बुलुथिले धरा मु देवी मने पकेइले पहुंची जीवी खोजी बुलुथिले धरा मु देवी ओथरा पण को काटी मु देवी कंचा कुआरी को जगेई देवी कोना कांथ देखी कष्टर देवी कुहुड़ा निया को निदेई देवी इच्छा भांगी गले अर्थ खर्च करी जापान नेबी ज्योतिष हेलेबी बो परी तम सेवा करी ज्योतिष हेलेबी बो परी तम सेवा केम लगला लागिଛି ଆଜି ନଥିବ କେମିତି କାଲି କର୍ମଟା ସାରିକି ଆଜି ସକାଳୁ ଫଳାଫଳ ମିଳିଛି ଆଉ ଗାଡ଼ିଆ এই যে কর্ণ মন্ত্রটা টিকে কই দিও। হ্যাঁ কর্ণ মন্ত্র মনে ଅଛି কালি গলা বেলে ମୁଁ ତ ହେଇକି ଯାଇଥିଲି କି ତମେ ସବୁ କର୍ମ ସାର ମୁଁ ଆସି କର୍ଣ ମନ୍ତ୍ରଟା ଦେଇ ଦେଇଛି ଏବେ କର୍ଣ ମନ୍ତ୍ର ଦବାର ସମୟ ସେଥିପାଇଁ ମୁଁ କୁହେ କର୍ମେନ କର୍ମଣି କମ୍ପନ୍ତି ପାର୍ଶ୍ୱ ବୁଲୁଛନ୍ତି ମଧ୍ୟସ୍ଥି वेदांत वेश्य दंपति रिटर्न करो हम संपत्ति संपत्ति कोन आपन को पतलांग कर दे हबो आउ पतिंती मोटांग कर जीव এইতরক ছাত পকাই দেবা না না ছাত পরে পকায়া এই যে পয়সা দেবেন আগর ওয়ো খুল দেবা মানে ব্যবস্থা জলদি করে দিও যাও জ্যোতিষ হেলে বিভু করি তম সেবা করিবি জ্যোতিষ হেলে বিভু করি তম সেবা করিবি करो জ্যোতিষ एमिति सेवा हबो মানে सेवा गाना गाना घिंडा धा घिंडी धा घिंडा डुबडा पुप कौन है कौन लोकटा को माने कौन छुआ कौन करछंती कौन कर कौन कर मते देसी कुकुड़ा कोई ब्रॉयलर धरैछंती थोड़े मते मु बाडुओ रहिथिले आज्ञा हां बहुत दिन उथरा बाहाई पाई पानोटी आज्ञा पैसा नेले बागर कर दे बोली कहले एबे विधवा धरैछंती मनुष्य जीवन किछि भूल थाए ता माने एमानकु तुम एठी बाडैबो आ कोन करिया ए सळा नै की पाहिरे बुडे देबा छाली के पूरा पहाड़ पे दबो